असो अज्ञाने माईती ज्ञानेर दिवार ज्योत जगायवाळ जगद्गुरु सेवाभायान सादर प्रणाम। लक्ष्मण चैतन्य बापू वृंदावन धामपाल, ईश्वर सिंह बाबा सोहमगड। तमने हमने एक काटा माईती फुलेर सुगंध देवाळ, शब्दरूपी अमृत पान परायवाळ योगानंदजी बाबा, येंदूर चरणी साष्टांग दंडवत करतो हुओ आजेरो कार्यक्रमे निमित्त तमेन सेन कल्पना छ। आज विरगवान ग्रामवासी एक स्वाध्यायी गाम छ, सात्विक आणि सुशिक्षित, सुसंस्कारित, सर्व गुण संपन्न असो एक विरगवान है एक नगरी छ। पुरे सुज्ञ छ महाराज ये ठिकाणे पर। करताणी पेलज आवडराव गे हमार सगा सेणेर की बापू बोलीस तो जरा दणदणीत म्हणजे हमने कळी चाय। ठीक तर चालो। मी नाही बोलत माझ्या बळे सखा, भगवंत वाचा त्याची, साळुंकी मंजूळ बोलत सेवानी, शिकविता धनी तो वेगळाची. शिकायवाळो कोईतरी वेगळो छ। साधु संत ईश्वरसिंग बापू केलागो की 68 तीर्थ तारे घटेम, पावन नगरी पेटेम, प्रत्येके रोमे रोमे माई परमात्मा वास्तव्य करमेलो छ, सांभाळ कररो छ। तो आपणे पर महान मोठो उपकार छ। करता आजेर कार्यक्रम एक बाळ जन्मेन आय छ, सुंदर बाळ जन्मेन आय छ। आणि वो बाळ म्हणजे गर्भ संस्कार अति उत्तम छ। हमार जे बेटी छ ओरो बारक्यापणेती हमार सहवासे माई र, कारण की ओर शब्दे माई असो एक रसाळ शब्द, नम्रतारो शब्द, आणि वो एक गर्भ संस्कार शुद्ध छ। आणि वंधुर जे वडील छ हमार संगीत विशारद आणि बंजारा भजनेरो रचनाकार कैलास राठोड, ये हमार भाई, ये भी सुद्धा अगदी आनंदित वेगे, आनंद वेगे हो। आंगाड्या छोरीर आछो वे जायचे करताणी वो थोडा दुखी वेगे, छोरीर आछो वेगो आनंद वेगे, आणि आबाजी डबल आनंद वेगे। आब छोरा जुजु काई मोठो विये, जुजु हुशार रिये, जुजु आई आनंद रिये। ई आनंदेरो वर्षाव रे इच्छा, वोरे करता हाई बेसमेंटच महाराज। येनच केला गर्भ संस्कार। तमने मालम छ की प्रल्हाद पेटेर माई कयाधुरे र, जणू नारदेर वीणार गमन किदी, नारदेर वीणा सांभळी, चिंतन किदी। हरे राम, हरे राम। है वीणारो गमन किदी महाराज। तो कयाधुर उदरे माईती एक प्रल्हाद जन्मेन आयो। ई ताकत याडीर संस्कारेम छ। हनुमंत राया आवडा मोठो काम करेर बाद अंजनी माता हसरी। अंजनी माता केलाग, आवडा को शब्द, आवडा को काम कोनी किदो केलागो मारो छोरान जेर आवडी वाहवाई। देखो, हनुमान आवडा काम किदो काई? आवडा मोठो काम किदो। सेतु बंधन किदो। सीतान वठान लाय, द्रोणागिरी पर्वत लाय, कवडा मोठे काम किदो। तरी वोन अंजनी माता केलाग, बारक्या सोच काम कोनी किदो, न वोर वाहवाई कररे छो केलागो। का केलाग? की वोन मालम र मार दुधेम ताकत आवडी छ करताणी। उ स्तने मार दुधेर धार छोडी महाराज तो काळो भूर भाटा, 50 कुंटलेर भाटा दी फाक वेगी। ई ताकत याडीर गर्भेम छ, याडीर दुधेम छ। ईच कोनी महाराज, जेन ध्रुव काछा, याडी ओन एकच शब्द दिनी, बेटा, बापेर जागा काई मांगेची, आज जागा मांगनी। तो ओन क कोई उठ करन क, कोई न बेस करन क, आज जागा मांगला, ध्रुव तारा बणगो। बरोबर पर? तो है गर्भ संस्कार छ। ई कार्यक्रम महाराज ये ठिकाणे का लेर छ, कारण है सात्विक घराणो छ। जे हमार कैलाशरो वडील छ, है शुद्ध सात्विक विचारवंत छ। आणि शुद्ध विचारेरो आणि विचारधारा हे घरेर माई छ। खूप काही आछो विचार छ, संस्कार आछे छ, छोरीर बी संस्कार आछे र, आणि सुशिक्षित बी छ, सुसंस्कारित बी छ। आणि जमाई आणि उनुर से सगासेण छ, एकमेकेरो जुळता मुळता कार्यक्रम हेगो, आणि एकमेकेर प्रेमेर देवाण घेवाणेर माई एक ऋणानुबंधेर गाठ बंदगी, आणि वो गाठेरे माई एक संसार परपंच सुखेरो चालो न पेलो बाळा जन्मेन आयो। आई परमात्मार उपकार केतो हुयो, पवित्र परमात्मार नामेर चिंतन सुरू करू छु। आणि मार वेडे वाकडे शब्द तम ग्रहण करियो, अशी आशा बाळगर मार कार्यक्रमेन सुरुवात करू। चालो। हा, हा, श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। जय राम, जय जय राम। राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। हा, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। वा वा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। हो, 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 हो। वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं श्रीकृष्ण वंदे जगद्गुरु। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने, प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। ध्यानमूल गुरुर्मूर्ति, पूजामूल गुरुर्पद्म, मंत्रमूलं गुरुर्वाक्य, मोक्षमूलं गुरुर्कृपा। अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं तस्मै श्री गुरुवे नमः। हे शिव शंकर, हे शिव शंकर गिरजा तनया। हे शिव शंकर गिरजा तनया, गणनायका गजमुखा। शुभ कार्यांच्या शुभ प्रारंभी, नमन तुला ईश्वरा, नमन तुला ईश्वरा। पवित्र परमात्मा वंदन करा, आगेर कार्यक्रम सुरुवात करा। कारण केलाग, हा, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी। हा, लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी। लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी। सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले हो साजनी, साजनी, तो हा विठ्ठल बरवा, बरवा। तो हा माधवा बरवा, बरवा। तो हा विठ्ठल बरवा। हा, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठल आवडी, आवडी, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा माधवा बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा। हा, सर्व सुखाचे आगर, सर्व सुख, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा माधवा बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा। बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा। हा, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा। बहुधा सुकृते नरदेह लाभला। साधू संत तुकोबाराय, ज्ञानेश्वर माऊली महाराज, बेशविंट जसो पको किदो, रूप पाहता लोचनी। हा, ये नेत्र कमल केलाग महाराज, येन शिर कमल केलाग महाराज, येन हृदय कमल केलाग महाराज। ये सात कमल मुख परमात्मा ओ एक अभंगेर माई ज्ञानेश्वर माऊली रचना करनाको। हो, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल वरवा, तो हा माधव वरवा। करताणीन सौभाग्यवती मुन्नाबाई भुरा जाधव मामी, गिरजाबाई सोपान जाधव आजी, रंजना विकास चव्हाण आत्या आणि सुवर्णा राहुल आडे आत्या आणि काजल वसंत जाधव मोठो भाई, एनु सामती 500 रुपया मुळे। बरोबर, हासरीच होता। ओवडी हासरीच काय मिळेल? मग मारोच चुको काई करण वाटो मन। ओवडी गोळा हा, आत भाई डर लागा। जसे काय हसत हमने मग काय चुको काय को। हन वेणू करताणी एनु सामती 500 रुपया मुळे, जेर धन्यवाद। हार्दिक हार्दिक अभिनंदन। करताणी महाराज विषय छ बेशविंट पको लागत, पण आज आपण बेशविंट पको करे जा, काय करो कानाई स्वार खुले छ। मारकंदी भारी घोटाळा वेगो। असो पस्तारो छु बाबा। पडाजी। हा, यमुनाबाई भुरा जाधव, पडाजी, एनु सामती, शेरे सामती, 500 रुपया मुळे। पच महाराज, मग का पस्तागो? अब पस्तारो, तम क्यो तार छोरा बरोबर कोनी निकळो काय को? छोरा घणो आछो छ मारो। सपारी पण खायनी। मार घरेर बेसमेंट हुगो। सला पड जातो। हाव नी। हेड जको म पांढरी रो रातड धुडेर माई बेसमेंट करनाको। का कोनी पडे सवार? आणि सेन केतो हिंडू छु मन सलाप नाखेल बडा, वकेला पूरो घर पावणो लागा छेट। पडेनी आप। पडच काय? पण बळजबरीती जको वनच, जसे उसो किदो छु, ऊपर पत्थर ढाकन भाटा मेल दिनो। कोई पुटी गिटी भररो जा। आणि वन जको याजी दुसरोच गोंधळ घालून पुटी भरणू लागच कलागो, जन कलर आछो बेसच। जमो। कहा की बेसमेंट हुगो। साधू संत के मेले, इवलेसे रोप लाविले द्वारी, तोची वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला फुलला, आती भरो कळयाशी आला। हो, झाड जर लगायेर चांगला विचार करू लागे की जमीन कुणस तपासू लागे, वो जमीने झाड लगावू लागे, नी तो भाटा पर झाड लागेवाळो कोनी। बरडाप झाड लागेवाळो कोनी। ओन काळीर जमीन ओलावा करू लागे, जन वोर जागे पर आपणेन झाड लागेवाळो छ। अन झाड मात्र ओर जिकनी दिने आणि ओन सुदो जर व्यवस्थित बणाय, तो ओरे कदी आपणेन फळ चाखेन मळेवाळो छ, स्वादिष्ट फळ तमे हमेन खायेन मळेवाळो छ। ओरे करता साधू संत के मेले छ, आपुलिया हिता असे जो जगाचा, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया। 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 आपुलिया हिता असे जो जगाचा। हो, हो, हो। आपुलिया हिता असे जो जगाचा, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया। धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया। जय हो। धन्य माता पिता तयाचिया। हा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विका, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा। तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा। जय हो। तयाचा हरिख वाटे देवा। हा, गीता भागवत कीर्ती सर्वांना, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे। अखंड चिंतन विठोबाचे। अखंड चिंतन विठोबाचे। अखंड चिंतन विठोबाचे। वा, वा। अखंड चिंतन विठोबाचे। हा, तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. भक्त ऐसे जाना जो देह उदास, गेले आशापाश निवारोणी. जेन प्रल्हाद केलागो महाराज। प्रल्हादेन बाप केलागो, बेटा, बापेरो नाम, वो भगवानेर नाम मत ल रे, मन भगवान समझ। हाई अहंकारी भाषा प्रल्हादेन आवडी कोनी। प्रल्हादेन आवडे जन न आवडे, धन न आवडे, माता पिता। असो अखंड नाम चिंतन किदे प्रल्हाद बाळ। जेन महाराज तमेन सेन मालम छ, तम ज्ञानी छो। परंतु केहेर उद्देश्य की ज्ञानीरो आणि विद्वानेरो नाम आता लेणु लागत, जन जीवनेर उद्धार वच। कारण महाराज प्रल्हाद उखळते तेलेरे माई सुद्धा थंडोगार वेगो, काई लागो कोनी, इजा भी कोनी महाराज। येन कस नाम आणि वो नामेम आवडी ताकद छ करतानी, करा रे बापानो साधन हरीचे, छेनी करणीचे करू नका, जेणे तुटे यमाची यातना, ऐसी साधना करा। काई करतानी नामेम कोई ताकद छ करतानी, गगनाहुनी वाढ नाम तुझे देवा। करतानी ये भजने पर पप्पू चव्हाण 51 रुपया, प्रकाश त्र्यंबक चव्हाण 51 रुपया, भाऊसाहेब राठोड 11 रुपया, राहुल चव्हाण बेलोरा, एरे सामती सुद्धा 101 रुपया भजने भेट, भेटी बदल हार्दिक अभिनंदन करतानी। करलो रे बंदा भजन हरिरो, करलो रे बंदा भजन हरिरो। करलो रे बंदा भजन हरिरो। हरिरो, हरिरो, हरिरो। करलो रे बंदा भजन हरिरो। आहे तमारे काम रे गोरो, आहे तमारे काम रे। आहे तमारे काम रे गोरो, आहे तमारे काम रे। करलो रे बंदा भजन हरिरो। हरिरो, हरिरो। करलो रे बंदा भजन हरिरो। अजब ख्याली दाता हमारो, खरो करत न्याव रे गोरो। वा वा। खरो करत न्याव रे गोरो, खरो करत न्याव रे। करलो रे बंदा भजन हरिरो। करलो रे बंदा भजन हरिरो। हो, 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 हो। राजू राठोड नाना, उषा राजू राठोड नानी आणि बलदेव राजू राठोड मामा एरे सामती 101 रुपया भजने भेट, भेटी बदल हार्दिक हार्दिक अभिनंदन। अजब ख्याली दाता हमारो, खरो करत न्याव रे गोरो। वा वा। कुणसो न्याव किदो? हिरण्यकश्यपेन चीर नाकोन प्रल्हादेन तार नाको, ई न्याव करत भगवान। भगवान असो काम करच महाराज। वोरे करता अवतार लेणु लागो। पण अवतार मेकअप करन कोनी आयो, नवे कपडा पेरन कोनी आय, अकराळ विकराळ रूप लिदो भक्ते करता। भक्ते करता कुणसी रूप लेलच। आणि असो अकराळ विकराळ रूप लिदो, त्रास वेगो वोन, पण महाराज मेरे लिए एक आंसू बहा कर तो देख, तेरे लिए बरसात नहीं बरसाऊंगा तो फिर मुझे कहना। भगवान कछ, मारे करता जर मारो भक्त एक आंसू काढतो आखी माईती, तो म बरसात बरसाना पूछू। ई ताकद भक्तेरो आणि भगवानेरो छ भिया, करतानी नामेम ताकद छ, करतानी नाम लेते रा, भजन बोलते रा, चिंतन करते रा, येरे माई भलाई छ, कारण जीवन बार बार मळेनी है, फक्त मनख्यानच कळो की भजन काई छ आणि भगवानेरो नाम काई छ। हालिया बोल वेद बोल नाको, जेन ओर हालियारो मंदिर बंधागो, हालियारो येळेन हालियारो मंदिर छ। पच वोन कळगो भजन। म हानु कोनी केरो, आता सेन कळच, आता कळच फरदी। कारण रोशन दिलीप चव्हाण 51 रुपया मळच, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। कारण करलो रे बंदा भजन हरिरो। हरिरो, करलो रे बंदा भजन हरिरो। अजब ख्याली दाता हमारो, खरो करत न्याव रे गोरो। वा वा। खरो करत जसी करणी करियो हरीरी, म सोचू का हे दाम र गोरो, म सोचू का हे दाम र। वसो दाम चुकाय वाळो छ। कारण की महाराज, मार घरेवाळ जको मार भेनेन जको 100 रुपयार साडी किदी। वाह। जसी करणी करियो बंदा, वसो चुका है। 100 रुपयार साडी किदी। पण मार घरेवाळी पाई 500 करिये काई भेन, मार भेन? 100रच करिये नी। शक्कर दोगे, शक्कर मिलेगी, टक्कर दोगे, टक्कर मिलेगी। ई 100 रुपयार करनाकी मार चोरीती। म भजनेन जामेलो, 100 रुपयार साडी देनाकी, मार भेन झल्लेगी। पण म लेगो येन। या 100 रुपयार किदी, मन केरी, तार भेन मन 100 रुपयार किदी साडी। म काई घडी घडी आरती काई? आज तो तार भेन छ, अन भारी किछी। सामळे तरी खर वात के लागो म। पछ मु साडी घर लाई। अन घर लार बादेर माई केनी कोनी सेन 500 रो किदी, मार भेन 12 महिनार बादे माई वन ऊच साडी होटो किदी। वाह। ऊ साडी कमीत कमी 5 एक साल चाली। शेवटी ऊ साडी मार भेने कंती लायो अन गाळा वळताणी बळदेर कानी कर लीधो। जना मिटो। जसी करणी करियो बंदा, वसो चुका है दाम। दाम। आपण दुसरेर दोष देखे देखे वेळ घाल दिया, चौथार दोष धुंडाच कोनी। पण आपणे पगे भाटा पड कोनी काई? वाह, जरूर। दुसरेर दोष धुंडू कर। आपटा अभ्यास घे की, सुभाष महाराज, अरे वो बोलच वसो काई, वागच काई वो, काई मनख्याच काई वो, गाणो काई बोलातो यो। दोष। अरे हमारा तेरो पटल्या, अरे काई पटल्याच काई बडा, अरे बदला करो, दुसरो बोलाव। दोष। दुसरेर दोषच दोष। दुसरेर दोष धुंडेपेक्षा चौथार दोष आपण धुंडला आणि आपण सक्सेस वे जावा। केर मुद्दो छ, दुसरेर मजला आणि बिल्डिंग देखेपेक्षा तार झुपडीरे माई तार चूक सदारल, आड्या कचो छ क पक्को। वो आड्या पक्को बसारल, तार घर मंदिर बन जावच। किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद। पण आपण हनू कोनी, आपण झोपडीरो आड्या तुटरो छ अन दुसरे काई बिल्डिंग बंधाई। अरे वल्ला बगो छेनी बे। अरे वो काई हरामेरो बंधारो छ। तारो वोती काई बंद पडो छ काई? तारो तू देख ले। कारण केर मुद्दो छ मारो। तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार। वामनराव पैरो शब्द छ। तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार। तू तारेच कंत आणि तू सक्षम वेजो, तू स्टँड वेजो, तार कत चूक वेरीच, वो चुकेन आवरल, तार घरेर माईरो कचरो कत पडो देख, झाडान भारा फेक आणि घर स्वच्छ करल, तार घरेर माई भगवान नांदच। करण ये भजने पर अर्जुन चव्हाण दुकानदार 51 रुपया, श्री हरि गुलाब राठोड नाना, मनीषा श्री हरि राठोड नानी, गणेश श्री हरि राठोड मामा, 101 रुपया मळे, जर धन्यवाद, धन्यवाद। करण ईश्वर सिंह बापू को। हा, करण ये भजने पर भेट, श्री गुलाबराव राठोड पोलीस पाटील, बाळाराव पटनाना आणि सौभाग्यवती भोजाबाई गुलाब राठोड। 101 रुपया मळच, जेर बद्दल धन्यवाद, हार्दिक हार्दिक अभिनंदन। करण मेरे भाइयो, साधू संत केलाग, करलो रे बंदा।